ए जी अजी सुना तनी तनी ली हैं खाई म ए जे सूत कोई नहीं है खाई क्या रे हैं खाई का खाई खाना खाना काहे ए जे सूत बनी घर में जब लाइन बोले बता हे जे काहे सूत बनी मैं कहाँ सुती हम तो बार बार तोरा का कोई तोरा मैंने तोरा मथिया में गु घुराइल बा का ई बताओ काहे से बोलता नहीं क्या बोलता नहीं हां जब हमरा भूख लागी तो हम ना कम कम हमरा खाना दो सरे काटरा बढ़िया सलाद सुता रही आ सौर सपना में सौर हम राजा बन रही है तू आके हमरा मन तक तक दे दे दुम का नकिए बैठ जाओ काहे हमरा से नाराज बनी आखिर हमर गलती का बा तार गलती ये बा नो तू बड़ा हमरा से प्यार करेलू जगलो त अपने हाथ मरद हटा ने त अपने मरद से प्यार ना करो त केकरा से करो रौरे बताई हमरा तोरा से प्यार नहीं खे जगलो देखो तनी दुनिया जान में सब अपने मर्दे में रान केनु होता है तो दुनिया जाके ठीक है चल बे बोल ना दुनिया जहां के तो मेहरारू गोबर गोछा पहुंच के करता इस बोझा करता इस खेत काटता इस भैंस चरता इस तू कर बे बोल पर ज्यादा पिंगिल मत पड़ हमरा भेरी प्यार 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 एगो बात सुन ले हमरा दूसरा से प्यार बा बस काई कुल कहत नहीं रहुआ हमरा से हैं जब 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 ज्यादा बकवास ज्यादा करे के बा काहे के हमरा से बियाह कोई नहीं जी हैं काहे के बिया में काहे खातिर तोरा जीव से चाटे खातिर बिया हम हां बोल ना चुपचाप जोन काम बताओ वो काम कर चुपचाप दू रोटी खो आ घर में पड़ रहो हेलो त जा डिंग डांग करबे ध के कनेक्शन काट दे काहे ये तरी करत नहीं रहुआ के तो हाथे पर हम काहे पानी कुल दे पते यार बानी तो के मैं लाते पदेला केला पदेला रे आखिर हमर गलती का बा तोरा लेके मैंने घरवा में मेहन बाई सकी ना बोल ना ज्यादा हमरा भी दाही मत बन के मर्द के सेवा करता नहीं जो अपन काम कर जो ठीक है रा कामे नु करत नहीं का हाल बुला होता रे का हाल बुला भई बड़ी कुछ नहीं रे भाई आ तू हो कन्हैया का एकदम मरद के कपारे पे एकदम चढ़ा रहे अरे आते ना बैठल जाला जाओ ने आराम करो तोरा के कहनी हा कि तू जौन पहिले वाला लत धइले बड़े उ लत छोड़ दे हैं तू लत उ छोड़त नहीं खस रे आ वही लत पर तू रहत रे आ एकरा अइला 8 महीना 9 महीना हो गइल हैं आ तू ओकरा भीरी पंजरा एको दिन ना गुला है ना जल्दी जात है ना ओकरा के आंखें लगावत है त तू निमन बढ़िया काम करत रे बताओ हमरा से मां तारी है तोर ना अगर हमार साथ के बेटा हमार हवे हमारे हां त तू हमरा के बता दे आज साफ साफ खोल के कि तू ओकरा के आंखें लगाइबे कि ना लगाइबे तो मैंने क्या कहते हैं मेरा के हम मैंने हमारा नाम के सेनु नहीं करत हमारा नाम के मंगलसूत्र नहीं के पहन ले अरे बौरा हाँ। सिंदूरे करे से ना हो जाला एगो ओकरा भीरी जाके ओकर दूर देखे मैं हो सुन के। देख सुन हम इतना टाइम लिखे नु कि हम फालतू के टाइम वेस्ट करी बुझा गेल नो जन जन कहत है हमरा से सब ना होई हाँ तो एगो बात तू सुन ले हमारो कि देख उ बढ़िया इज्जतवार घर के बेटी भी है कि हमनी घरे 8-9 महीना बियाह कइला हो गइल आ तू ओकरा भीरी ना बुलावे अरे। से बेचारी सह के बिया ओसन हाँ। इज्जत ढूंढती अपने बाबू माई के हाँ। बाप के हाथ का पगड़ी के इज्जत ढूंढते कि नहीं हमारे बाबू के हाथ को पगड़ी बा तो नीचे ना गिरे के चाहिए अच्छा हाँ अगर अच्छा। अगर दोसर रही तो खोखला बहेंगे बा हां हां चाहे रंडी पतुरिया हाँ। तो उ तोरा के छोड़ के कहिए चल गई रही हां कहे के बा हम उहे मनावत हनी हमरा ऐसा समय हमरा ना चाहिए देख लो मेहन की को मतलब है कि हरदम खइला हगल मुतल ये को मतलब अरे खाली के आग करे हो जब हमरा काम के कोन जरूरत पे तोरा सम कहब तो बक बक चोदी के लिए काय में जरूरत बाटे मेहरानू के काम है पूछे के ना पूछो माने ओकरा ले साफा ना तको त तुरंत चाहत रे तू मान जो देख तोर हाथ गोड़ पैर हाथ गोड़ जोड़ के हम तनी है देखू तोरा के हम जोड़ तनी कि मान जो एकरा के आंखें लगाओ आ एकर दुख सुख के समझ कम से कम हमनियो के असर लगल बा कि दादा दादी कहे जे पोता मिली खिलावे के कि खिलाइती न लेके बैठ के बुझारी हां तो ठीक बा जो काम करब जो न ले जो अपन काम कर जो हाँ तो हम जा तरी काम करे बाकी ओकरा के डांट के आज के बाद बोली है जॉन कहबहू डांट के झरहट के न तो बोली है ओकरा के कहबो जानले दिमाग खराब कर दरी सा हम हैं मेहरा लोग तो देखत है तो हमारा जान एकदम 80 डिग्री सेल्सियस हमरा एकदम बुखार हो जाता है ये को मतलब हरे हैं ये का जानती है माने कि मीठा पानी पूछला से तेल लगले से खाना पानी पीला से प्यार कर लगा हेलो हाँ गोड़ लगते मैं
हाँ सब ठीक बा, सब कोई ठीक बा। मामा ठीक बाड़ा न? हाँ अच्छा तो चल ठीके बा, रह जो 2-4 दिन का करे के बना, तो कहिया जाके देख आइला फिर बार बार फोन करत जा, दुखे सुख में न कोई आटेला। हाँ रे चिंता मत कर, ए जगह बाईस नहीं है नी के, तू घर से चल जाली से टेंशन धैले रहली से। हाँ हाँ सब कोई ठीक बा। ठीक बा माई, ठीक बा। टमाटर नहीं खे? हाँ मैगी में डाले के का तना टमाटर खाता बा सर, अभी 4-5 दिन भइल 5 किलो तोर दादी रही, अब कट गइल तब का द लगाओ। अब छोड़ा ना, बाद में बतियई हो। टमाटर ले आ दे और कुछ। मम्मी प्याज मांगले है। तेरे तोरा मम्मी के तो सब घटले रहेला, फेन तले कही कि धनिया घटल बा तो तोरी घटल बा, एक के हाली पूछ ले कि का चाहे। ये सब बतिया पे हमरा खीस बरला, सुनत आगनी नु लइका जब टमाटर के कहलस तरवा टमाटर ना किने के रहेला त कह देबे के चाहिए कि हां हम ना जिम बाजार में, त ओरिया तोरिया गावे लागेनी। अब बस लगल हुए के पसुन खेत करी है जवान हो खबता, बाप त ककौ जियाइए देलन, अब तू ही न बड़ा करे के नहीं खेनु क के लावा, बस एगो बात पे भचर भचर सुनेली ना। अरे त पहिले कथि कि घर में इन्वर्टर लाइन जी, इतना घर में गर्मी भइल बा कि मन करता कि भाग जी हन त में कहीं। हैं ऐसा ही एगो तलाइन बड़ू या पंखा कूलर आ गइल बा कि घर में से नहीं खुजा निकलत, इन्वर्टर लगा देला पर साला कोई घरवा में से निकल काम के जब लाइनिया रहता तब आदमी घुसा रहता है, इतना आग ऐसा त बुझाता आदमी जर गया। सुनी ना कहनी कि आमा जी फोन कइनी हां। हाँ माई कइले रहे का फोन। कहत रही? अब कहती है कि 2-4 दिन हम रहम, देखिए जब घर परिवार तोहरे संभारे के पड़ी। अभी रहम 2-4 दिन। हाँ त मामा के गोड़ टूटल बा, का कहियन जा मामा, देख लू शादी में हमरा तनकी मेहनत कइलन जा मामा। हाँ बाजार में वो तो कुछ लेके आई। हाँ बेटा ले आ दे, बोला का ला कुरकुरा मैं कुरकुरा ना खाए के पेट ठंडा दुखा, लेके आई है। ठंडो ना पिए के, तारा के ललमी ले आ दे, बुझा गइल। आ मम्मी तनी के लाओ। हाँ लस्सी ले आ दे, पीह जा रे। मम्मी के तो तहर फुचका में परहन बसेला, लेकिन गर्मी बा घरी लस्सीए ठीक रहे। सुनी ना तो कह दी बुढ़िया रही है तो बता दे हमरा के कि कोटवा के चौरा कही छोड़ावे के बा, उसे हम छोड़वा ना दम लइकवन के अंगूठा लगावा के। अरे अच्छा देख लिया जा, फोन करी त बार बार फोन। छोड़ी उ सब बात, एगो बात जानो तनी का हो? के जी टिकर के भौजैया हाँ संजैया गुडुआ बो हाँ खले बिया में कराई थोड़ा सा ना कहले रही ओ ये खातिर लइका बियाह ना करत रहा, जब बियाह है इला छोटा हनी गठुरे लइकी से बियाह भइल बाटे बैगन ऐसन बिया जी। अब मौगी के नो मानजा ना करेला जानो तनी, ओकर गुडुआ मौगी ओकर भौजैया हमर सहेली नहीं या कैसे हाँ। होला कि दिल के आदमी बात शेयर करेला, हमरा से सब चीज कहत रहे, कहती है दीदी जी कारवा से कहीं देवर बबुआ हमरा के बड़ी मान जान करेलन, हमरा के मानन दिलवा के बतिया का हम कहीं कि एगो दूसर लड़की के तू जिंदगी बर्बाद अच्छा शर्म लागता बताओ, अपना मर्द के छोड़ के आई सब काम करत, सही में घड़ी के औरत पर विश्वास नहीं खे रह गइल जान लो। अभी ये सुन के तू मत लगिया करे, बुझा गए। ऐसा मत सोचम, ठीक बाटे हमरा करे के रही नु त जब उतर के रही तबे कर लेती। हाँ दू गो लइका फैका करवा के ना आदमी उठू करता मजाक कर देनी त तू लगलू एकदम करवा ऐसा सीरियस ऐसा लेबे। बात करे नी, हमरा खीस कभी कभी बढ़ जाला जानी। आ देखम लेकिन के घर में लफड़ा होई आज ना त कल हो खही के बाटे त बड़ी मौकी ना जाने ले कि घर ही में रखले बा। मईवा तो जानते भी मईवा बियाह ना करत रहे तबे ना पोलवा खुला रहे, केकरा रखले बड़े के करा त कहे कि ना करम आ दूसरा के कहत चलेली। अब अपना घर में गोबरी ही यार वो एक छिपा दे दे मगरा के खाए के तरवा घर के सब बात तरवा से गुण गावे लगे। बताओ लेकिन साला इहो खत्म नु बा। बतावा मेहरारू कैसनो होख मेहरारू होली सन, जब हाथ बा धरा देलन ओकर माई बाबू तो ऐसा ना करे यही के चलते देखी कहे के त ना, यही चलते जदी रउआ बहरिया 1 घंटा रहे नी त हम निमिट 1 मिनट पर फोन करे नी, अरे कहां बाई वीडियो कॉलिंग करी, सब ऐसा चीज हो जाला। मरद के आजकल बहरियो जाहु जुगुत नहीं तू एक जन्म का 7 जन्म हमार पीछा नहीं कुछ छोड़े वाला, हम देखी ना ना। हम छोड़म जी, बाप रे बापा वो हमें का मेहरानू ना हनी कि हिंका के छोड़नी तो हुंका के रखनी। माई बाबू बिया हाथ धके बैठा देलन त रउए अब हमार रहम। आ सुना ना का ले आई मोर तहरा के, हमरा के कुछ न त ले आई, हमरा के अनार लाइन खून के कमी हो गेल बा। पता ना किने गोल बानी ब्राउस के बताओ तनी, खाली कहत मेरा रुपी घचर घचर करत रहन इलु इनकर मैं घचर घचर हम छोड़ा तनी हो तनी कोनो भूतो त कहीं बड़ कोलर कहां से बोल लागल
हां दादा मजा आ गया। का हो गए ओकर मछुराई रहत का पागल हो का आई रहे कहते चली खाना खा ली दे बेका थप तो मैं थलिया ले सब बेका जाई। अभी प्यार त नहीं बना जौन भौजाई में रस बानू मेहरारू त लागत है कि सूखल उख हिय पेरला पकड़ाते नहीं खे तो ओकरा के खिया पिया के तो न करी ना भगलू ओरा के सोचे कैसे रास्ता से हटाई आगे कौन कहती है कि हमारा में का हमारा में कीड़ा पड़ गइल बा कने कीड़े ना तोरा में का नहीं के को पड़ल तू तो बसाता है रे। हां हां हम कहनी है कह दनी नु कहनी देख हम ज्यादा लब लब मत कर हमारा जिंदगी में केहू और बा बके बात बतानी ना ना बतैले नहीं अभी खाली जिंदगी में बता समय आई तो खुद हम बता दे कि भौजाई से प्यार सुनो हां भौजी तू हां से वादा कर वादा जले जी हम तले प्यार रही सुनो प्यार तो रहबे करी लेकिन ई बताओ हम तो तहरा चलते अपने मेहरारू को कुछ नहीं बुझे छोड़ दिल बानी तो ई कसम खा कि तू हो देवर के चलते अपना मर्द के छोड़ देबू छोड़े नहीं खीमा में विदेश भगोले बनी बस ये काम विदेश भगोले बनी चलते आगे कहत रहन कगला सुनो। चल आ जाई हम ना आज की डेट रात्रि 11:30 बजे ठीक नु नींद के दवाई ले दिल बानी अपना मेहरारू के दे दे अब बस लगे फोक काटे आ रात भगवानी के का कर पता बा का करे के बा घचर घचर मजा आ गई तो का विचार बा ठीक बट हम तो जाने ही कि नो कबरो के मोती मार देता सबरो नाई हमरा से मिले वाला अरे भैया के ससुरारी से मिलल एगो गाड़ी कि दोनों भाई मिल के चलाई जा पारा पारी तब पारा पारी का सुनो खाली ना। रोरे सिंगल रह सिंगल तो बोले बनी हम चलो जा थोड़ा सा चादरा में गदरा मचा ले जाओ के बना ना अरे बाकी बस 5 मिनट खेले 5 मिनट में उनके प्यार मोहब्बत के बात बतिया के कर बाद फिनिश तब का देरी बा चलो अरे चले जी बाप रे बाप एता ना सब्जी आज बढ़िया बनावत तनी किनकर देखिए के नु मन तरसे लगी हे आज हमर सास रहती त कहती कन्या तू केतना बढ़िया बनैले बाड़ू देखी का कैसन बनल बा अरे माई नहीं केतना जरूरत हो मस्त बनल बा लड़का गइल बसन पढ़े आ पढ़ के आ जियसन तब जल्दी खई हसन क्या करता हुए कन्या कहला ही कि चूल्हे तो बनाओ तो चूल्हे तो टेस्ट करते का गोले हो? लागत जी चाची जी खुश रहा बना रहा ना जी भूंजल निकल हनी हाँ हम तो कहें कि चूल्हे तो बना के चूल्हे तो टेस्ट तड़िए और समाचार बताई घर परिवार सब के ठीक बा सब कोई ठीक बगे हो अपन कह जा बबुआ रे कहां बसन पढ़े कुछ बसन खाता हाँ बबुआ भी तुरंत मैगी बना के देनी है खा के पढ़े गइल हसन जी चाची जी अच्छा और बताई समाचार का समाचार बता बियाह भइल ह टिकर ठीक रहत नु कने हुआ तो ठीक है बिया हमारा आजी। बिया तवन एगो अभियो रखले बड़ी कि अभियो उहे लट्टा सरवा बा कि अभियो छोड़ले बड़ी कुछ नहीं के छोड़ले उहे लगा सर लागल बा कने आई हे चाची जी कने हुआ जान जाई तो रही जी तो ओकरा के भेज नहीं देबे का नहीं हारावा बताई तो अनी ले दे के ओकरा के माई बाप ओकर विदा कइले बावन जी विदाई कइले बावन जब ओकर सामान उतरे लागल त पूरा ही टोला के बेटिया मेहरानू कने देखत रही सन जन्नी अरे मत पूछा सब चीज बेचारा दिलवा कतना बढ़िया घर के बेटी आइल बिया जतवार घर के बेटी बिया आ जान जा कि नतिया ओकरा जोरी जात नहीं खे ओकरा कारण आ ना ओकरा कारण ओकरा भी ठेकता आ जान तड़ू आई का कहला कि के जानी काई खिया देले बिया मनमोहनी जोड़ी हमारा बुझाला कि चलाई त चाची जी राउर पत्तो है ना एगो हद बाड़ी कहे के त ना जन्नी मगर बियाह शादी अरे रखले रहू कुंवार रहे त माजा मरलू अब बियाह शादी हो गइल ओकरा के छोड़ देबे के चाहत रहे हमारा तो लागता ना कन्या कि चित बदली खिया देले बिया जोड़ी का तो तबे हमर लइका ओकरा बस में रहता आ जान तड़ू ये करी मारे हमार बड़का बेटा बाहर से नहीं खियावत घरे जान जा एकरा से एकदम हमार बड़का बेटा तंग आ चुकल बा जानलू कन्या कुछ गहिन चाची जी रहन चल रउआ घर के बड़ी बिगड़ गइल बा रउए चलते अब सब केहू कहता ना रउआ घर से कहे के ना दुकनिया में अमितवा के ओकरा घर से हम ना
कितना तई भदई सब छूटी अब आइल गइल सब छूटी कहत रहन जा हां त ये सन होइल ही बिया के सब छोड़ाइए दे कहे के ना बाबा पापा देखी कहत हवन कि अब ओकर छोटकी लगी के बियाह हुई त मत जेहे अब हम का करी सगरो से छोड़ाई आ हमारा पतोहियो से देखा तनी कि आसा ही छुटकारा करवा दी तो चल जाई तो फिर नतिया जिंदगी भर ओकरे पर रणुआ बन के रही हमार खानदान के बारिशो ना होके दी रउए बताई गरीब दुखिया के बेटी बिया तबे न सब के बिया बेचारी ना गरीब दुखिया के बेटी बिया आ वैसे करी हन आ माई बाप जनी हन त बेटिया के एक क्षण रखी हन ना ले दे के उतना और ये तले बावन कितना ही खरना बिया कर कितना जवानी के जोश में बिया गरमाइल बिया जान जइहा सन घरवा के बापा भइबा न कन्या सारा सामान में गाड़ी पे लाद के लेके चल जिया सन कोई सन के मैं बेटी तोरा घरे ना आई ये चाची कन्या जी। हम त ये हुकत रहत नहीं दिन ये सब कोई गलिया में बतिया बता कि माई बाप जान जन तो रही जन्नी ये हुकत हुकत कन्या देखत नहीं खू हम आधा हो गनी हमर देश सरी कोइसन गोल के हो गेले आधा ऐसन भौजाई ना रहे के चाहिए चाची जी का कर अरे रखले रहू प्यार मोहब्बत रहे कुंवार रहे तहार रहे बियाह शादी भइलू दूसरा के बंधन में बंधाइल बाटे अब तू वो बीच में पड़बू ते जीव के जंजाले नु बाटे आता ना जंजाल की मत पूछो जनलेवा बीमारी बा तना समझावत तनी के बबुआ टीका रा ऐसे मत कर रे बबुआ रे टीका रा मत कर रे नातिया एगो सही हाल से सलाम हमर सुने जा कुछ इलेक्शन पे आ गई हां एगो सलाम नहीं जन पैसा दिल रहा ना को है गला लो अच्छा दे तनी खाएगा ठीक बा का मांगनी है का मांगे हन चाची जी आई है मांगे खातिर आई रही तन किसा चला नहीं हो चाउर चाले अच्छा दे तनी आगे लो साले का पढ़ के खेले मत जाइए पापा घर ही बवन मार के गोड़ तोड़ दी हां नहीं दादी के लेके चला नहीं दे दे तनी यहाँ के ना तो फिर दिए हाथ दिन भर फीची ना एगो गमछी गंदा हो जाई तो एगो एथी करम ऐसे तो नहीं फीचे दी ना लेकिन का करी मरद हन तो देखल जाता हैं चलो ठीक है रे ठीक है फीचत रही रब का है के कपड़ा है राउ गमछी तो हमारा कपड़ा का तू फीता रे हैं तोर मन बढ़ जाता का कही है बोल ना काहे रे मन तो करता के सटा दी चली हवा खाए चली हवा खा चली जाइबे बुझा गेलो तो के का समय का बच का बताऊ तनी बताई तो मैंने चुप बनी तो कुछ और रे कहम के तोरा में तो गलती कूट कूट के भरल बा बुझा गेलो आखिर हम कइले का तार गलती है बानू तू इनका से बियाह करू है तार सजा बाटे और कौन सी गलती बाटे तो के करा मैंने इनका से बियाह कइल चाह हमारा संग ही रहलन हमारा से प्यार करलन त तारा से कैसे बियाह कइल हन का प्यार करलन हमारा से तो जब रौरा संग ए के चलते हमरा के मेहनत ना जी हां आए अरे। हम पार्टी बनाई रे रही पहले हमरा के बताई कि जब इनकरा से प्यार त हमार जिंदगी नरक काहे कोई नहीं के? यही बता देती कि भौजाई के रखले बनी सुन हमार बाबू तोरा द्वार पर ना गई रहन तोर बाबू हमार द्वार पर आई रहन आ एक बताओ सुन ई राजी ना हो त इनका बरियारी राजी कइलो बियाह करे खातिर हेलो हमारा मन से शादी नहीं के भइल हम तो वही करते फोटो में तो कहनी की मेहनत छुछुनर भी आई 2 नंबरी बिया लेकिन हमारा मातारी के लाज बचा के मातारी के पेश ना कम बिया कर बनी हो 2 नंबरी रौरा बानी ठीक बा 2 नंबरी तू बाय रे वो पसंदे ना करता हम तारा के कोनो की कहत रहन कि छोटी को बिया तारा के पसंद करता हम का बेकार और ढेर लाभ में बानी नो कारा ना भइल बड़ी आ तू रे टीकरा ना सुधरबे क्या कुछ करत रे का हो कन्या मम्मी जी बाप दीदी के रोकले बनी काहे रो राम दस ना बताई रो तो पता होई नु ज्यादा चुप रहा आदत छोड़ दी ये एकरा कई बार हम समझाई नहीं घटनी लेकिन होय ना तो देख कान मत धर कान मत धर अरे एक बार की लगी लिया का कह ना आ 10 के जान ले 20 हमर पता हिया के तार पतो है तो डांस था ना है ना हो है ना हो कौची है ना आज अब ना सुन पहले जब बियाह हो गई तब हाँ। तू एकर हो गेले एक बात सुन ले आ तू जब तक कुंवार है तबे तक तो रहे अब सुधार ले आदत कुंवार हम तब तक रह हां बस जीवन भरी हमारा ही हां तोरा ला सुघर देखू चल हां तो सुघर से कौन चीज सुघर वाली बात उनका से जानते नहीं खन हमारे से प्यार बा तो प्यार बा दिल लगी दीवार से तो परी किस काम की हां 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 है न तिरसा एकरा में धइल जाओ सुन जौन हेकरा में नहीं थे ए आइए करने हुआ है ना का धइल बा का नहीं के धइल तो हिया में का कमी बा का चीज के कमी बा देखा तो हाय न किया ओकरा चलते रुआ के धइले रहता ए सुन ना सुन ना ठीक है का आप जान गए। ए भौजी सुन तू सुन लो बाकी बा का कमी नहीं खे 1 मिनट में हम दिखाई दें तेरा 1 मिनट इंतजार पर आई हो त रही का देख रे गोड़ पकड़ा हो अरे गई हाय देखा तो ना हो हो गई खुश रह
हो गेलो हीरा लाज शरम गतरी के में नाम तहरा लाज नहीं खे यार। आज के बाद एगो भतार बाटे दूसरा का भतार पर छोपा मार धइले बा। आज के हमारा भातार से मतलब हमारी है सब कोई सुन लो फैसला हमार प्यार करी ना ढेर दिन चुप चुप के होत रहे हमार खुलेआम होई। हमारा मर्जी से शादी नहीं के भइल हम भौजाई से शुरू से प्यार करत रही अब इनका हम बियाह कर ली हम इनके पर हम अच्छा। बस तहरा मर्जी से कहना बियाह कुछ नहीं लोग तो तने खे करे के मम्मी जी ना बेरे ना या पे करे के हम बुढ़िया मार तो बारी बा एकर कहानी मिटाई जैसे जन्म दे के एकर घेसा बड़ा कोई नहीं रउआ में गलती ओसे कहानी हाय त साथ छीना रे बा। अब जाए ना हां एकर कहानी मिटाई पैसा करे के चाहिए आई धियावा में केहू के धियावा ले के करे एकर बेपानी करवा बतावा तू के पानी क्या पानी ओकर से फसल ही रही त काहे ना तू ओकर से पर हे करे लाज बचावे खातिर लाज बचावे तई त बुढ़िया अपन बेटी सन जन्म ली केहू के अब तो सिंदूर भराइए गुलाब का पर चल रे आई है कन्या ना हो केहू घर के इज्जत सुने? ये बूढ़ी तू इज्जत ले ताड़ू जान सुने लो रे? हां चल हम चलो गीत से नतिया के जो मत धक निमक चटा देले रह कह दो चल नहीं हो लायक नतिया देखियो कने खिस खिस में मरे मत देखी जाके आहो कने हाई हिंका के त 10 गो साढ़ीन चाही आ तू तो एगो साढ़वा पर अपन टिक कर तू तहरा गतरी में लाज बाकी ना हो बाप भाई का अपन पकड़ी रख ले अरे हो तार को तुम लाज बा का गतरी में लाज नहीं खाओ बेटा पेंशन खातिर ससुर के रखले बाड़ू इनके बुझात मर छोड़ के आ भाई हाँ। अपन कहिया रख ले भाई कहिया नतिया के बेटा हुरा में देखा ऐसे कहला से मेरा के तो कर मोच के देख ले एक दिन के कबार देले भाई गाय गाय के गवत आधा के कबार हम अभी गाय के गवत लेवे खातिर गोई रहू भुसौली घर में त तारे ससुरा अकबारी में धइले रहे देखी भोर पर गइल आई हो दादा हमार ससुर हीरा हवन हमरा के धइले ना रहन हम हई से कुटिया निकलत रही त उना हई से निकालत रहन देखे वाला आदमी जा, देख के जा, कहता जा, जा, चला जा, एंड कहि हम मत ना त जान जा मां के भवनास फाड़ जा, दम अब की जा। हां अच्छा, तू जा। आई त दूसरा के धिया के त तोहर को खेमे को धिया होई त बर्बाद हो जाई देखी जा जान ना लो जा अपन देखा सुना अपन ढेर नहीं नहीं सुना रखो कोटरी आज के बाद हमनी के देवर भौजाई ना पति पत्नी के रिश्ता बा हाँ, चली। ओकनी गीत गली से ना त का लेकिन फिर से हमनी के शादी वाला रस्म निभा ले छोड़म ना रो रखे एक काम कर मान लगे चुनरी ह हाँ। ठीक न ऐसे घूम टांग ल अरे ने के चलो ए दुल्हन ने के चलो जैसे बांसवा ने वैसे ने के चलो